धरती जे इन गोले ते अनेक अहिड़ा पखी मौजूद आहिनि जिन जूं ॿोलियूं ॿुधी मन खे सुकून मिले थो। उन्हनि पखियुनि मां कोयल बि हिकु आहे जेको सुबुह जो सवेरे ई पंहिंजे आवाज़ जो जादू विखेरणु शुरू करे छॾींदो आहे ऐं जंहिंजो सिलसिलो शाम जे आख़िरी पहर ताईं जारी रहंदो आहे। मधुर आवाज़, प्यार ऐं प्रीत जी झूंगार झुरींदड़ ही पखी कोयल कारे रंग जो खूबसूरत पखी आहे। नर कोयल गेरे नीरे चमकदार कारे रंग जो थिए थो, जंहिंजी चूंब ज़र्दे माइल साई हूंदी आहे ऐं अखियूं ॻाढ़ियूं लाल थियनि थियूं। कदबुत जे हिसाब सां ही पखी कांग जेॾो थिए थो, पर कांग जे मुक़ाबले में हिन जो जिस्म सन्हो ऐं पुछ डिघो थिए थो। मादा कोयल जो रंग बि अछो ई आहे, पर उन जे जिस्म ते अछा टुबका या लकीरूं थींदियूं आहिनि, जंहिंजो वज़न 200 खां 300 ग्राम जे लॻभॻि थिए थो। पूरी दुनिया में 2, जॾहिं त पाकिस्तान में हिन पखी जो सिर्फ़ु हिकु ई क़िस्म मिले थो ऐं हिननि पखियुनि जी उमिरि 12 खां 15 साल थिए थी। हिन पखियुनि जी खुराक में नरम मेवो आहे। उन खां अलावा ही पखी जीत, कीड़ा ऐं कॾहिं कॾहिं त ॿियनि पखियुनि जा आना बि खुराक लाइ इस्तेमालु कंदो आहे। ही पखी पंहिंजो आखेरो बि नाहे ठाहींदो ऐं ना ई वरी पंहिंजा बच्चा पाण पालींदो आहे। हीउ हमेशह ॿियनि पखियुनि जे आखेरनि में आना लाहींदो आहे ऐं अक्सर करे कांग खे निशानो ठाहींदो आहे। कांग जी इहा ख़ुसूसियत आहे त उहो हमेशह माण्हुनि जी आबादी वटि रहंदो आहे ऐं जिते कांव अची आखेरो ठाहे उते कोयल बि पहुची वेंदो आहे। कोयल अप्रैल खां अगस्त ताईं आना लाहींदी आहे। कोयल जा आना कांग जे आननि खां कुझु नंढा हूंदा आहिनि, पर कांग इहो फ़र्क़ु कढी न आहे सघंदो। कांग बि उन्हनि साॻियुनि ॾींहंनि में आना ॾींदो आहे। उन करे कोयल पंहिंजो आखेरो न हुजण बावजूदि बि वॾी आसानी सां हिन जे आखेरे में आना लाहे वेंदी आहे। कोयल खे ख़ुदा इहा अजीब सलाहियत अर्पी आहे जो हू कॾहिं बि पंहिंजो आखेरो नाहे ठाहींदो। हू हमेशह कांग जो ई आखेरो इस्तेमालु कंदो आहे। हीअ वॾी आसानी सां जॾहिं कांग पंहिंजो आखेरो छॾे वञे थो, यानी पहिरियां नर कोयल कांग जे आखेरे तरफ़ वञे थो ऐं कांग संदसि पोयां लॻे थो, जंहिं बैदि मादी वॾी आसानी सां कांग जे आखेरे में आना ॾेई वेंदी आहे। जॾहिं त कोयल जे आननि मां पहिरियां बचा निकिरंदा आहिनि, जिन खे कांग पालणु शुरू कंदो आहे। जेसीं ताईं कांग जे आननि मां बचा निकिरनि, कोयल जा बचा पाण मुरादो हयाती गुज़ारण जे लाइक़ु थी वेंदा आहिनि, जंहिं बैदि कांग खेनि पाण खां धार करे छॾींदो आहे ऐं पंहिंजा बचा पालणु शुरू कंदो आहे। ख़ुदा ताला कोयल जे बचनि खे बि कांग जे बचनि जहिड़ो ई कारो रंग बख़्शियो आहे, जंहिं करे कांग पंहिंजनि ऐं कोयल जे बचनि में फ़र्क़ु नाहे कढी सघंदो। उन करे हू कोयल जे बचनि खे बि वॾी मोहबत सां खुराक खाराईंदो आहे। कोयल पखी हिकु लाॾाऊ पखी आहे जेको सर्द मौसम में गरम इलाइक़नि ॾांहुं रुख़ करे थो। तोतनि ऐं कुझु ॿियनि पखियुनि जी हिन पखी जो नस्ल बि तेज़ी सां घटिजी रहियो आहे। बर्तानिया जी हिकु रिपोर्ट मूजिबि 1995 खां 2010 ताईं हिन पखियुनि जो अधु नस्ल रहिजी वियो आहे, जेको हिन वक़्तु शायदि अञा बि घटिजी वियो हुजे। सुरीला नगमा ॿुधाईंदड़ हिन मौसमी पखी खे असां खां धार कंदड़ असांजी मुल्की आब हवा आहे, जेका वणकारी जे घटिजण सबबि तेज़ी सां बदिलजी रही आहे। असांखे घुर्जे त पंहिंजे घरनि, ॿनियुनि, वाहनि ऐं शाखनि जे कपनि ते मेवे वारा वण लॻायूं ऐं हिननि ख़ूबसूरत ऐं मिठड़ियूं ॿोलियूं ॿोलींदड़ पखियुनि जी बचियल नस्ल खे बचाए सघूं। मोहब्बत अली कपरी, सिंधु टीवी, मीरपुर ख़ासि। अॼु ॿुधी छॾ पोइ न ॿुधंदे हिन पखीअ जूं ॿोलियूं। सजण अॼु ॿुधी छॾ पोइ न ॿुधंदे हिन पखीअ जूं ॿोलियूं। लामना बीठो लवे लाहू